मोर तबीयत बहुत ज्यादा खराब है अभी, तो मेरे बाल भी एकदम बहत है। मम्मी हा बहुत पैसा वाले हरे, लेकिन मोला नहीं दे भाई पैसा, मैं मांगथों ना एकदम रोए लगथे, बोला तब ले देख पैसा मिलथे। त कैसन हो आप मन ह? तो संगवारी हो, मैं आप ला बताने वाला रहे हों कि मोर कुछ दिन से व्लॉग नहीं आत हे, अउ व्लॉग एकर कारण नहीं आत हे, काबर कि मोर तबीयत एकदम खराब है। हाँ? पानी। का पानी? तो बोतल में भरे थे। वाह, कुआं ला है। कुआं ला है? तो गिरे थे? नहीं, मैं नहीं गिरा। तो ये मम्मी कहीं जात है, पता नहीं। हाँ, तो मैं वही व्लॉग नहीं डाल पात हों, काबर कि मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब है अभी। तो मैं दे नाक भी एकदम बहत है। पानी भरा के का बोरिंग के जो कुआं के हो? कुआं के। हाँ? कुआं के वो? ये बोर के? हाँ। ते खाली नहीं करे रे? नहीं। तो ये पानी गरम कर, मैं कहा तो हूँ, कहाँ पानी की के? गरम पानी मरा। तो will बढ़ा लेना। करे ला। कुआं के ला। अरे कुआं के ला। ला है तेला। एक बोर के पानी कटत न ते, हे के, नल के, गंजी के हा। हाँ। कदे गंजी के हा रे? छोटे वाले गंजी के हा। जो बड़े वाला गंजी के हा। ओकर पूरा गंजी रखा है, ते पूरा नल के हरे। जा ला ले। कदे गंजी के बताबे त दान भरबे त। जा ना मम्मी, बोला अच्छा ही लगाथे। अच्छा नहीं लगाथे। अच्छा नहीं लगाथे। मैं जानथों बोल कैसे लगत तेला। मैं जानथों मो कैसे लगत तेला। तक खांसी हो गया बोला। ऊपर मारे थे नीचे के हा। आ? नीचे में ते ऊपर मारे थे। अरे ऊपर के हरे ना वो, जा ना वो, एकदम सवाल जवाब करथा। तुम्हारा का? ऑडियंस ला मार दे। यार, मैं कुछ बतात रहे हों, मम्मी आ गे रहिसे, तो हमर का बोलथे, जो नल हे, जो सब पूरा गांव भर में जाथे, पूरा घर आथे नल, वो अभी नहीं चलत हे, कुछ कारण के वजह से, का बोलथे, खराबी आ गे हे, तो 2-3 दिन बाद आही। तो हमन अभी पानी बोर से भरत हन, हमर यहाँ बोर भी हे, लेकिन नल के पानी अच्छा लगथे, ओकर कारण हमन ह नल के पानी पीथन। तो गाइस, मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब हे, तो मैं यहाँ भी जात हों। पानी ला गरम करल बोलत मम्मी हा, तो मैं गरम करत हों। मरा दे पानी ला। तोरो तबीयत खराब है ना मम्मी? का हो गे तोला? तो मम्मी हा कोरोना के टीका लगवाए रहिस हे, अउ तब से मम्मी ला अच्छा नहीं लगत हे। अउ कै दिन हो गे माँ तोला टीका लगा? 10 दिन हो गे, 5 दिन होत होही, फेंकथस। तो मम्मी ला कोरोना के टीका लगाए 5-10 दिन हो गे बोलत हे, अउ मम्मी के तबीयत खराब हे। मम्मी थर्ड डोज लगाए हे शायद, है नी मम्मी? है नी हो? ते कहाँ जात हस मम्मी? नल देखे। तो मैं तो परेशान कर दूँ। नल नहीं आए वो अभी। ते कैसे दिखत हस? अरे मैं माला लेते वो। काबर? तोर पे तम मम्मी बहुत अमीर है भाई, चार पांच ठन पट्टी पहिने, चार पांच ठन नहीं, कतना ठन पट्टी पहिने हे? पांच ठन। पांच ठन? भाई के भिखारी ताय। भिखारी हो गया? तो मम्मी हा बहुत पैसा वाले हरे। लेकिन मोला नहीं दे भाई पैसा, मैं मांगथों ना एकदम रोए लगथे, बोला तब ले देख पैसा मिलथे। अभी मैं कॉलेज जाए बर बैग लूँ बोलत हों, कैसे कहत हों? बैग लूँ बोलत हों, त ओकर बर मोला पैसा नहीं देते। मैं बोले, "मम्मी दे देबे वो 400।" तो नहीं, मोर कर तो पैसा नहीं है बेटी का। झूठ बोल रही है ये। हर बार एक नया झूठ बोलती है और जब इसका झूठ पकड़ा जाता है तो एक और झूठ बोलती है। त तोला देर लगही, देबे कि नहीं दे? चुप रे, काका हमको ज्यादा गोझा ना रे। तो ना, मैं ऐसी वीडियो बनाथों ना, तो मम्मी ल का लगथे कि ये काकरो साथ बात करत हे करके। अउ जब भी मोर फ्रेंड मन के कॉल आथे ना, तो मम्मी का बोलथे, "कोन टूरा साथ बात करत हस ते?" ऐसे वैसे करके। तो फिर मैं भी बोल देथों, "हाँ, मैं तोर दमांद के साथ बात करत हूँ," ऐसे करके। तो मम्मी बहुत चिढ़ जाथे, अउ ये बैठ जाथे। पानी ना दो, ड्राम में भरे बर। एक दू ठो बाप बेटा आनो जे। मैं नहीं जावों, मोर तो इससे अच्छा ही लगत हावे हे अउ। रात कन बताहूँ। नहीं, मैं नहीं जावों। तो ऐसे मोला अच्छा ही लगत हे अउ। मैं बाद में लाहूँ पानी, तो थोड़ा दूर से लाए लगथे। तो मैं आप मन ला दिखात हूँ कुछ इंटरेस्टिंग। हमारे घर में बहुत अच्छा अच्छा चीज़ है, चीज़ नहीं, हमारे यहाँ बहुत अच्छा अच्छा, का बोलथे यार, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। जंतु जानवर है, गाय जंतु जानवर का। मैं पागल हूँ भाई, मैं कुछ बोलत रही तो। तो मैं आप मन ला दिखात हूँ। तो हमारे यहाँ है छोटे छोटे मुर्गी। तो हमारे यहाँ मुर्गी हावे, अउ हमारे यहाँ लगभग कतम सारा मुर्गी है, कितना ठो है पता नहीं, मोला याद भी नहीं है। अउ अभी नया नया बच्चा दे हावे हे, ओ कम से कम अभी 10 ठो दे हे। लेकिन तो एकदम देख रेख करे लगथे, एकदम भी देख रेख नहीं करे लगे। ओकर मम्मी मन ओकर यहाँ कर डरथे, अगर अभी अभी जैसे बच्चा दे हे ना, तो ओकर पास जाबे ना, तो भाई एकदम जोर से मारथे ओकर मम्मी हा, ओकर पास में भी जान नहीं दे। फिर भी एकदम बिलई विलई मन एकदम वो दिथे, हाँ, डरथे। तो मम्मी अभी कचरा फेंकत हे। का जाना उड़ात हे पूरा। भर गे का हो? पागल है। और मैं अपन घर के आंगन में हों। आप मन तो शायद देखे ही हो हमर आंगन ला। मैं शायद एक आध ठो व्लॉग में दिखा हूँ या फिर नहीं भी दिखा हूँ, याद नहीं है मोला। जब से तबीयत खराब होए तब से पूरा याददाश्त भी कमजोर हो जात हे, ऐसे लगत हे। तो हमारे यहाँ एक ठो बंटी भी है, ओकर नाम बंटी रखे हन हमन हा। ये दे, ए बंटी। तो एमन ला ऐसे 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 करबे ना, तो एमन ला बहुत प्यार आथे भाई। ए, का खात हस? तो ये भागे बर करत हे। अउ वे अभी दुहाए नहीं है, एकर मम्मी ये दे जा खड़े हावे हे, तो भाभी आही फिर ओला दुही। तो मैं का बतात रहे यार, मैं टॉपिक से भी छड़ गया हूँ का? तो हाँ, मोर तबीयत खराब है, ओकर कारण मैं यहाँ व्लॉग वगैरह भी नहीं डालत हूँ, बट मैं डालहूँ, मैं कंटिन्यू करहूँ अभी। आप मन थोड़ा से मया दुलार बनाए रखू, ऐसी सपोर्ट करो। धन्यवाद। लाइक करो, फॉलो करो। जय माता की।